कब हम चुमा ले मैंने तो हल्ला शर्म बारे आइए बोले कि तोर तमीज है उल्टा सीधा बोलता रही ये पैदाशी सीख ले आई इतना बढ़िया का तो भाई अभी सिखा ले हम तो शादी भी होता अपन सास के रख ली है ये तो मैं सीख ले कि पैदाशी होते तो क्यों कर रे बोलत रही है वो तो एक नंबर का भेड़ुआ भी है तेरे को के ला शर्म लागत है कि मेरी बेटी के घर के तोर माई भेड़ुआ तोर पापा भेड़ुआ आज तू कब करा लिया हमर माई ना एक शर्म हो गई बिल्ला शर्म आ ऊपर से सीना जरी बदलिया होता नहीं नहीं का भाई तो बेकार हो गई यानी कि तो हर माई के रख दिया अरे का हाला कइले मुसरे का है ना बोलत हाला कहतड़ी आज तो गइलू डाहे खातिर हमरा के आय तू हमरा खातिर बियाह कइली कि अपना खातिर बियाह कइली रे लाज शर्म नहीं का भाई हम ना जानत रही कि तू मेरे संगे एंगने करबी देख ला देख ला के एंगने बानर लेखा रउआ बेटी उल्टा सीधा बोलत रही रे पगल चोदा रे कुल को आतड़ी तो हमरा के मां चीज हम गलती बोली बिचार ये सिखौले बनी अपना बेटी के हां कबो के जिंदगी में हम ना कहब लाज शर्म तन को नहीं खतो करे ये बोली विचार हो बेटी को हां ये भी विचार है बोली विचार को उल्टा सीधा बोलत बड़ी तो पहले आई दीदी छिया हां दी कहां बड़ी रे आ गइलो दीदी ये सब घर कहां बना बने ये बताओ ना कहां बनाऊ दीदी ये सब घर में का होता हम बहुत ही सुन अब माई कहां भी यही बताओ हमके घर में पड़न जा दोनों जाना ए जे 1 मिनट हम ना देखो हमहु कहि ना कि मर्द भाग भाग के काहे ससुरारी जाता है ला शर्म बारे उ त मन आम का जामल हवे ई त हमर महतारी ही है ना हमके पैदा ना कइले बिया यही न करे के चाहिए के खुल के कह के देखते अपन काम से काम के का भरोसा भाई हमरा खातिर बियाह कइलस कि अपना खातिर बियाह कइलस रे हम नहीं की उसी चौबड़ के बोली ना कोई सबसे के ना जानम कि हमर महतारी है ये मेरा मुड़िया दाब के उनके मुंह आ दे समझत का बाड़ी हम के आइलू कइलू आय बताओ ये अपनी बेटी के घर जा के दूसरा घर जा में के टाइम लागी आवो न ती के ना बरा मुआ देनी त कोई कहां बाटे आई होता था दीदी के ससुराल में भी लोग जानी तो कोई के कर माई को इतना छी होता रे बिया गांव नगर जानी तो का होई भगवान जी कब हम चुमा ले कब मैंने तो हल्ला शर्म बारे आइए बोले कि तोर तमीज है उल्टा सीधा बोलता रही ये पैदाशी सीख ले आई इतना बढ़िया का तो भाई अभी सिखा ले हम तो शादी भी होता अपन सास के रख ली है ये तो मैं सीख ले कि पैदाशी होते तो क्यों कर रे बोलत रही है वो तो एक नंबर का भेड़ुआ भी है तेरे को के ला शर्म लागत है कि मेरी बेटी के घर के तोर माई भेड़ुआ तोर पापा भेड़ुआ आज तू कब करा लिया हमर माई ना एक शर्म हो गई बिल्ला शर्म आ ऊपर से सीना जरी बदलिया होता नहीं नहीं का भाई तो बेकार हो गई यानी कि तो हर माई के रख दिया अरे का हाला कइले मुसरे का है ना बोलत हाला कहतड़ी आज तो गइलू डाहे खातिर हमरा के आय तू हमरा खातिर बियाह कइली कि अपना खातिर बियाह कइली रे लाज शर्म नहीं का भाई हम ना जानत रही कि तू मेरे संगे एंगने करबी देख ला देख ला के एंगने बानर लेखा रउआ बेटी उल्टा सीधा बोलत रही रे पगल चोदा रे कुल को आतड़ी तो हमरा के मां चीज हम गलती बोली बिचार ये सिखौले बनी अपना बेटी के हां कबो के जिंदगी में हम ना कहब लाज शर्म तन को नहीं खतो करे ये बोली विचार हो बेटी को हां ये भी विचार है बोली विचार को उल्टा सीधा बोलत बड़ी तहार बड़ी जीवन बना तहार को पवित्र बना दिया तुम सही बना के रहो साली जी ठीक ना कहां है बेई बरल जाके जा चलो ठीक बेटा चली होने ये के हम माई बरल जाए दा इनके चली उठे चली इनके चल जाओ घर में अरे तेरे बोला तो का हो नारे लाशम अरे चली हम लेके भागत कौनो के टेंशन मत ले ये घर में होई तब तो पता चली अरे दिन देखे से काहे न पहले के उठा लेला के मर भी लागल लाती महतारिया कि महतारी के नाम पर कलंक के बिया चिलो मत सबूर से काम ले देखो वैसे अरे तो कैसे राम रे हम दोनों मिल के देख इनका दोनों के अलग कर जाओ इनके समझाओ जो कि सब बहुत घटिया काम है तो ना कर अरे मर जाए रे हम के गने राम रे उनके बिना बहुत हत्यारा मर्द बाटे बता पहले सर इतना सुंदर मेहरारू के छोड़ के माई सबसे बड़ा गलती त माई एगो माई होले अपन बेटी के जिंदगी तू कहले रहती तो अच्छा लगे तू महतारी नहीं है ओके अपनी बेटी का घर उजारे के चाहिए काले मेरे बारे में अच्छा सोची तब बुरा ही सोचती है दीदी देख तू सबूर रख दे हम दोनों मिल के देख ई गांव नगर में के ना जिए नहीं हम दुनिया मर जाता नहीं तो अच्छा बेटे सब के को आता नयर से लेके ससुरा ले कि तर माई गड़म सवरी है बेटे अरे छोड़िए का छोड़िए अब रो ही नहीं के जा एकदम मन व्याकुल होता कि रावा से कितना प्यार करें रावा इतना सुंदर लगी ना रावा झकास लगी ना रावा के उठो ना लालाई मत मन करता ना कि अबे चूस ले रावा के उठावा का उठावा आई लव यू
सास जी आई लव यू। देखिए ससुरारी में इतना मजा बा न, जब सास जी दमादे के पटा ले बनी, जब रउए हमार मेहरारू बन गेल बनी आ दमाद जैसन भातार जब बन गेल बनी त का दिक्कत बाटे? जब रउआ खुश, दमाद जी खुश, माई बेटा खुश, मरद मेहरारू खुश, एमा का टेंशन बा? दुनिया जगारी का देखी का जमान, बस प्यार बनल रहे के चाहिए कि ना? रिश्ता जोड़े बस मीठा प्यार बनल रही, व्यवहार बनल रही, इज्जत पानी भी बनल रही अपन। बस ससुरारी बस बोलावल करी, बहाना मारल करी, ठीक बा? जानते न साली जी और बेटी कितना जरेली लोग। सब केहू नहीं और तू ससुराले को आता हम खाना ना खाए हम कहीं जाके मर जाता नहीं। छोड़ मार के ना चल खाना नको पर चल दिमाग से काम ले नारा में घर में हम जाता नहीं कहीं बाहर और जाता नहीं हम कर रहे थे तू चल जाए दे नारा में घर में। का हो गए का हो गए? अरे मत पूछो भैया कि का हो गए, हमार सुहा के लूट गल था, हमें दुनिया में रह के क्या करो, हम जाते नहीं कहीं मर पिला जाता नहीं। तू ही समझाओ, हमार माई पागल हो गई बिया। कहां पे माई? कहां बड़ी चची? हां के मर जाए तो जा चल चल हम चल दो भैया तो से हाथ जोड़ा तो नहीं, बस मैंने मरद के हम के दे तो जाओ, तुमसे कुछ ना चाहिए भैया तू क्यों से बात कहियो ना कम चल। प्यार जब तक सटी ना दिल के आई लव यू एकदम बेटी। ए कम ना वो। अरे अम्मा जी इसको ला शर्म नहीं है तू है पर वो आवा तनी भाई। अरे हित चल उठ गाड़ा भाई मैंने कहा चली चल हो सके तो परियाव की का कर भी रहा भी कि ना रही। चल भाई चाहे कुछ करे हम रहो। हां बोल का बात बा? भैया तो सिखा दे एक तो लेके नहीं है चाहत का भी हमरा से लेके नहीं दीदी हम कहां बहुत दिन के पता नहीं नहीं क्या करते हैं? हम कहां बड़ी के पता भाई दिमाग में तोर तो का हो गई? उनका से क्या करते हैं? माई अपन बेटी के घर ना उजाड़े ले बहुत बनी हम खुद देखने सीढ़ी पे जावे तन तो बतिया होत रही बच्चा तो लो दे बच्चा जला का करे ये मेरी साले चलियो ए जे ना अभी हे चाहे हमरा के जितना मन करी उतना मार समझाइए अपन के मार के होते ऐसे भाई देख हम तो से हाथ जोड़ा तनी मेरी कोड में गिरा तनी भाई, तू अब से दया कर दे मेरी बहन भाई, तू अब से भी दया कर दे भाई मेरी अरे हम दे दे त ना रहे चाहे मैं देखो तेरा उनका साथ रह के बनाता कि तू नहीं मर जाता नहीं। चल दे चला नहीं तेरे कोड में छोड़ दे भाई। अरे अब से मेरी माइक ले तू रही हम कि तू ना पहचान दे दे चल दे मर जाए बम ना जा जा हुए बाटे हमरा के जितना मन करे उतना मार ले ठीक बा? अरे का रे का मन हमेशा मारत रहत रे का रे गला शर्म नहीं कैसा ला शर्म रे कैसा ला शर्म भैया कैसा ला शर्म कैसा ला शर्म? अरे माई देखो माई तेरा इनके साथ हां हट जा काहे का भैया तू चलो हट तू चल माई तेरे के तन की लाज नहीं छोड़ शर्म नहीं हम के मार हम के ना भाई हम के मार रहो माई खूब खुश रही है माई। सब गरम रहुआ कइले बानी ई गरम अगर ना हमरा के लिपस्टिक रहुआ देखौले रहती तो पटती ना रहुआ हमरा के काहे के पटौली दमादे के बतार बना लेनी रहुआ। खेलवाड़ नहीं की कहले कि ठीक बाटे जोश में हो समरू से गवा दिहल बानी। कोना के बनाई नहीं लपेटन स्तर देने डाल ठीक बाटे राउर बेटी के ना सपना देखनी कि रे बेटी कैसे रही है जी हां नए साल के दिलन याद बा ना SPORT स्पोर्ट कंपनी के दिले रहे। ठीक बाटे यस से सूरज नाम है यस से सोनी नाम है जमता लेकिन सोची साथ मरेंगे साथ जिएंगे और किसी को आपको होने नहीं देंगे। चलिए आराम से सुतो ले बन दोनों जन बताओ चारों ओर से हमरे के गलती है चारों ओर से। अरे भाई प्यार हवे हो गई तो मंतनी में गलती का बात तो बाटे हाँ केहू के घरे दुआरे नहीं खींचतनी ना हाँ घरे के आदमी से ना प्यार करतनी अब प्यार करे के मन करता आदमी कैसे कहला कि जोन मन करे जोन कर लेवे के चाही
बताओ आज हमर मन कलस प्यार करे के त कलिन त केवने में मने गुनाह क दिहनी ये कैसन आवाज आवता तो वो रोवती पूजा बा ऊपर अरे दादा हमारो जीवा फतरी में बाई कदम सने का बताई रोवे एगो मतलब के अरे तोरो के जानता मानता हमरो के जानता मानता ते में रोवे गावे की कौन बात बा भाई हैं छोड़ा हम ही बेजाइया बानी का करे के बाटे ज्यादा हमार त ये अफसोस होता कि हम झूठे प्यार कइनी ओहिंगन छटपटा के मर गए रहती बाकी प्यार ना कइले रहती तोरा प्यार में आग लगाओ रे कैसन ही प्यार बारे दादा हाँ कि हम सच में बताओ तनी आज हमके खुद अपनी आप के पछतावा होता टे कि हमारा प्यार ना करे के चाहिए अरे करही के अरे का बताई बहुत बड़ गलती हो गई बा हमारा से रोवते तो सच में कहतन हमार करे जाए एकदम फाटी जाता टे का बतलाई अपनी आप से हम इतना बड़ गलती कर दिले बनी ना कि हमके भगवानो माफ ना कर सकेला अरे चल बाहरवा कहाँ बैठल बड़ू घरवा में प्यार कर लिया हमनी का गइल घरवा में ना माजा बा जमाना गइल जौन गधा जिलेबी खाते रहे का कहत रु सुने ना ई अब केन बदल गेलू हम ठीक कहतनी ठीक कहत हमके नहीं प्यार ना करे के चाहिए अरे 4 महीना बहुत बड़ गलती कर देले बानी और एक गलती के साजा ना तो पहले ही तो हमहू अब कहत हमका रहनी बताई नरकों में ना नहीं मिली नहीं अब रउआ ऊपर के मन से बोलत नहीं रउआ झूठ बोलत नहीं आई है ना प्यार हमके प्यार वार के कोनो के कुछ देखी हमके चुम्मा लेवे के मन करता ना देई मेहरारू बिया आज का हो गइल बा अम्मा जी आज हाँ। आज हमारा आँख खुल गइल बा अब तक ले आँख बंद रहल लेकिन आज हमारा आँख खुल गइल बाटे तो पहले काहे ना खुल रहल पहले आँय? प्यार में पागल हो गए रहनी एक की वजह से लेकिन रउआ अगर नर्वस हो गइल बानी ना तो प्यार में पागल हम भइल बानी हमके चाही त ना जब ले चाही। देखब तबले हम तब हम खाई ठीक बा कौन सी माल गोदाम जब तक ले हम देखब तब तक हम खाई माल गोदाम चली हमके चुम्मा मैंने दे माल गोदाम का मैंने जब माल और उतरता का ना कुछ नहीं कर चली हम ट्रेन और चली ना ना नहीं। मन करता प्यार करे के हमार चली तो हमके मन चली नहीं रूमा में चल का हो गइल बा अम्मा जी रुआ हमारा के मारा तनी डांटा तनी बोला तनी सबके बांटा तनी ई का देखी जब हम देखी कह कितना- देन अरे जब हम कह देन कि हमके प्यार नहीं करे के त नहीं करे भाई का जौन हो गलती गइल भइल तौन बा? भइल अब दोबारा ओंगने ना होई देखी। हमरो मरद बा हम बेमरद के नहीं देखी रउआ माई बेटा का रिश्ता ए, पहले पूजवा। बनौनी आ लभर पूजवा। के लिए बनौनी मर्द मेहरारू के रिश्ता बनौनी लेकिन इनकार काहे करत है देखी इनकार ना जुग करत जमाना का का कही देखी अब समाज कुछ का ना कही कही। देखी सब जानिए गइल बटे रेकुआ जान गइल बटे नवाबगंज जान गइल बा खैरा जान गइल बा नगरो जान जई न बड़ बेजान जान हो जाई त जाई जान जाई। ए अम्मा जी ए